मनीषा जितना ढेर लोग के जामल होई न उतना झर गइल बा कबे मगध सम्राट सुदर्शन यादव गुड्डू हलचल के लीक पर ढेर लोग चलेला नारदी विधा के गीत संगीत ह एकरा के गरम मिजाज में गावो भाव संगीत लावो ओकिया मत सुमरने में ओढ़नी ओढ़ के मौगई मत करो बक्सर जिला ह मरदाह जिला ह मरद गरम खून वाला ध्यान दो चरा चरा मारी लो मदन चाचा गलती नानू गलती ना कन्हैया जी हो अरे आवला तो डूबल जात भैया कन्हैया जी हो अन्न धन भरल बा घर बेसुमार बा अन्न धन भरल बा घर बेसुमार बा धन भरल बा घर बेसुमार बा धन भरल बा घर बेसुमार हनुमान बाबा चल गई चिनिया बादाम वाला चिनिया बादाम भंडार हनुमान बाबा जदि बानी तरवा आई कहा कि बहुत जहाँ जहाँ कार्यक्रम होला हनुमान बाबा पहुंच जाले बक्सर जिला कहे के बा चिनिया बादाम से जरूर स्वागत करेंगे सभा बीच में द्रौपदी के खींचल जाता भगवान कन्हैया कब तक ना आइले कब तक जब तक द्रौपदी के मन में घमंड रहे घमंड का रहे कि हमारे पांचों पति पांडव वीर बलवान धर्मराज युधिष्ठिर भीम अर्जुन नकुल सहदेव हनुमान बाबा वही जे रहे रवा कष्ट मत करी ना धन है ताली बजाई बाबा जय हो जय हो जय हो बक्सर जिला में कहीं भी मनीषा जी के घर एक पिकअप बेदाम पहुंचा दी एक पिकअप बाबा अजीत हलचल जिसे प्रोग्राम रहे कुरान सुनैया में हम वादा हम भुलाल नहीं की राउर बेटी के शादी में अजीत हलचल जी मोटरसाइकिल साथ दे दिले बाड़ो लेकिन हमारा संपर्क रहुआ मोबाइल नंबर ना रहे ना हम समयाना गोछल रहनी है जनरेटर लाइट ओकर कर्जा हम चुकाई यूट्यूब चैनल लागल बा राउर अपन मोबाइल नंबर दे देम जितना हमारा बनी समयाना जनरेटर साउंड के उ जोन हम कर्जा हमारा पबा उ जरूर हम चुकाई जय हो धन है कुछ पुनो के काम करो खाली कमाई मत सजिंदा के पैसा काट काट के घर बनौले बारे द्रौपदी के घमंड रहे दादा हमारा रविंदर चाचा द्रौपदी के घमंड जब तक रहे तब तक कन्हैया ना आगे ना दुर्योधन के बात मान के दुशासन साड़ी खींचता रहे जब दोनों हाथ ऊपर उठा के द्रौपदी सरेंडर बोल देली भैया भैया आवो आवो लता अब तहर बहिन के लाज ना बाचे तब कन्हैया आइले लाज के बचाइले किसी कवि ने लिखा क्या किसी कवि ने कहा कि साड़ी बिच नारी है कि नारी बिच साड़ी है साड़ी है साड़ी ही नारी है कि नारी ही साड़ी है मचवा कि सभा बिच द्रौपदी खिचल गई लासारी